जिया सजाय बिउने अनसन चुनाको मुख हो दिशा चुन्त जग पिटिएंका बिउका अनसन चुनाको वेक पिन्छ तैल ठोको राना सास ने सहयामा सहयास जग बोलका फै सीटुंगा छुकै बोला आदि अनेक खलाना ठिक्यौ कुटय त जी स्वीकार हेन अले वेक पिन्छ वो ढौला क छना नका छाल पेला टको वेक पिन्छ जित नकि त साफ ध्यान बिया बिचाय नादिल पेला लिपा गोल घर पिट हल खाका ट न ग्वार न लिकल न्यव सिकव हटकरी जक लियंकल हन मेगो हटकरी छफटना ठ पास पिन्ठा भद्र गोल जेले काल पोथरी छोट तो नापांगु च्याप्टर ठने कोचाउ ल निगोको च्याप्टर तुकै शीर्षक दो टिमला खिमिला टुटा न्याकाट ल ए श्रीबार भाइ त ठौना के टकम सोटो वो टाउट खपा टन्ट याउसल आखिर तले कोठा देना चम श्रीबार त निल चाका बिल निल चारुंगा न कोच टकल व ठय त मंगस यु संसार लना चंग वा ठाठै यु संसार लना चंग कोचे मुक्त ऐसा कुनी लुखा सो वे हातो न ए श्रीबार भाइ श्रीबार र आबुनो लासा उसी सन छुससँग चाहिँ लेउटा सुना सोटा वे हन बेइले सोटो मेस्टा छक्ल ह ढाटा न्यमन जाई चाइने सोटिबले ह टालटा ह शिरका ज्ञाना चुना सुंक चुना सर्वसु खुइका चुनी पि मुनटा आटकल मोमुजो तासा पिर न्ययो खला मेगे जुल खला श्रीबार अजम अन्तो विश्वासे जीवा ग्याइमु मनमुको अर्सा ठट सोटो मुनु सुजिरका मन वाचाका तुन सोटो सरास चिस लुखा खप ढाँट याउ सरास तस श्रीबार भारद्वाज श्रेष्ठ उगटाके छम ल्याम तत्कालीन राणा सरकार विरोधी विचारधारामा क्रान्तिकारी दृष्टिकोण ख सम्बत 1997 साले प्रजा परिषदीय आन्दोलन सिलसिलाबाट जोंगन ख पुस्तकालय चाकुको अपराधिया वैको उगे इलाइको गतिविधि गोप्य व शान्त जोगले वैट जोंग जुसा कैद सजा फे माल 2097 साल यो काण्डले सरकार विरोधी कार्यकलाप छु इए निम्ति टप्पै जोगले श्रीबार न ठोको दिशा सक्रिय मुजुल ऐसा सम्बत 1997 निसे 2000 साल पखे गुछौ गुप्त राजनीतिक संगठन या प्रारूप जुल उके वन सम्मिलित जाचों जुल वैको चाहिँ नेट टलेख नेट अर्थात स्वेटकाले नेट भलो अजिमा ना जाग देगल योटा अर्थात पश्चिम पाके आयुर्वेद अस्पताल हुने लय भटिचो हुने वा लय खौ पाके गाले नास दियो अर्थात टोप्या मोटम दियो था मूल भाया बनाचों छप्पो गल्ली ल ठुम दियो नि इटा अर्थात पूर्व पाके बनाचों दो उ गल्ली चपला चिपला हुने वा हन देव पाके वनता अर्थात दक्षिण हुने गल न छबला टोरी वे लयको वनटाई व्यापक ढ्याम्मजिको पनाटोको योटा मोरेको छेछक दो वे छे सूर्यबार पिनु ख ठो छे कोस सूर्यबार भाइ का हला चोम मनु तना चुन सोटिको खपा ढाटमा याको प्रक्रिया जारे ज्या चोंले वन तना तीजको छाचाका लुका सो चानेसिया एक गक्क छोसी चुनचन उके स्ला सुएको बेकार ज्यावन तीजको दल सु हाइ जिका जे सूर्यबार भाइ सुजी कुनुवेको हिम्मत रे अले सिका आ फसार मजोला ममसिया सुरगानिन मागो ममसिके क्वामनिक जुसला न्यम न्यसा जिल ठुगेले नापा दनि पेमुन त सिल बोबव छमनि म जुग सटाड सूर्यबार हानच कपुट नाटल नाठैरिस रे चिसु आगन्तुके ठौ ना कनि मासि मोला असा ठौ नाम कंक सूर्यबार लुख चाकी त झन लिबकी थे चुन नापा दियोन टुइको सम्भावना दैवले व ठौ ना ढामला जिका जे गणेशमान नानिन वा श्रीबार पक्क जुल पट्या जुइके मुजे उइ नियन छन जटिल समस्या डंगल छम गणेशमान ला चारखाना लाउ ख मेपि गणेशमान नाट पे मुसुपि मुनु त सुसुदु अथवा गणेशमानी नाम मेमे सु व्यक्ति मोबिङ मनत ना वक जुइ मफला इत्यादि खक्या मने वाट वाला एसा व yakna क्वाव्या खपचाकल छको प्याटो मनु त दुन टुकल मटे जले श्रीबार माकटपले प्याटो म व मुनु खफना त वस औचाइपु मैं घर बनाई फोटो छपाजक छने माक टपले छपकेट टोटा सुरुवा टक न्याना टौ मोरो मोटे जले मिख टेलका श्रीबार जसो चल छिसो जिन मसिक मफ्ट श्रीबार त टाउटी संसंकित व बिस्मित मया त गणेशमान माक टपले टया ठौ खापा उलाकिन आ श्रीबार उटा मला मसिकल तर झन्जक वटा त खचुटा सा गणेशमान भद्रगोल जेल प्यावेट सफल जुसान चाइ खिमला टाउट टक के ठिके बब्बान जिमला चालखाना निचोले गणेशमान पिचाया ख छुज्या बिसौनी फुसा खोपे चम भाजो अबन्तीनाथ म ठक 97 साल काण्डे मेपिल से तो चालखाना लाउ ख 16 लिप टोट ल
अबन्ती नाचे छे मुनिको बिचाया ख तर जेल बिसुङ वे ढंगा वेट दिल्ली बजार बानेश्वरी लजुया खोपे ठंका उनीको बिचाय मोल बागमती खुसे सीटा सीटा जुया मनोहरा खुसी जुका उनीको बिचाय मोल ओके व खपु उनीको बिचाय त टोटा फुस ठौया छे मफसा सो 5 मिनेट चा फ मुफनुले भाषण चुनी कुट याउ ख व पचले घाटे हनुमान देग न्यन व ठौ टुटी चंग न्यव फेना ढले वा फेर मोल वो बागमती योमती पाचा जक छबले लास्किचिते छ टटस ल उल वाउ वाउ या गुलखेस त अपाङ केकल तर उकि छु मुजो व न्यावनी मप्ट चन्दै नाङा पतिको म या कच बुनु बुनु पला निका च मुडो त खिताना गन्टोटी आखिर खिचखना ज्ञाना मक्ति इमको खसन जनाज पे मनु त डनिला का ग्याचको याना व अन ल्यावनी का फिखन थयला गन तापक बजिल याचङ सो न टाट त अथे बागमती लगावनी व मेमीको लफु पाखेन देशे जुन द्वावनी त टकम छे कुट याउ खतर सफल मुजो लिप वो बागमती टोटा बिसुमती लन्जी त खुसी सीटा सीटा तामसी पाख गया नेट पाखे द्वावे कुटय त ओके पाखे वबले मेठा थे खिचतेस उया दुख मब्यो तर अन लुम्पिवाको त फल्चा जना चुपे प्रहरी त वट ल प्रहरीस वेट खुल दगालिना हाल परिस्थिति कारण वेट प्रहरी तेस खुटगाज गताकल क्रान्तिकारी मटाको प्रहरी ठट खुल गतागले 50 सासा ठाउल तर गणेशमान अन भगवती ताकवे मठले कुइच जुल लिना हपे प्रहरी त अपाकेका छ प्रहट अन्तक मोगल प्रहरी तेस थमुनो खुया खरका बिचाय त एपि अन चौकी ल्याउन गणेशमान आ कंग यठका उनीको लन्जी त तर व इले परम शत्रु व ले ग्वार्चना चोपे फोकी तेस वेट कंग टठ गया ठुकी वेक मबिल छु चाने उखे ठुके भ्या जुज बल्ल खुट जग उनीको ढय फाल लुसुसु द्वाव व डमै टवा पिचाका होला अन टाम गलिए थिन व ने वे 50 सासा ठाउल उबले व ठौ छपाके मिख भल पाछि वे इले माज नापा दिनाचम वे कलामे जु मंगला वाटक ना छाछाका छकुस चंगुलले सुइट माजल लिपा माजमेस न सुजलरका नियमले व ठट भाटमेस न सटा चंग सटाउ खंकन गणेशमान खन ठौ छेलिक स चौकी दिनाच पि चौकी चुनी पि प्रहरी त अट्ला पि शाक्क न्यवेका चौ खन्तो अर्सा छा खतरापूर्ण जायागो सुचका गल्ली तोर चुक इटुम्बा वया ठौ छे उन्टा सोल इटुम्बा दिन छने व हन्न खिचतेस उयगु सुर्याना हल तर व खिचत ठपिस बालको मुसु पि ज्या व सटा व सकले सुनको चुन ठो पि खिचत ख सुइटा व नाप नापा ठीठी नसनका टौ ख पेर लिबना खिचतेस वेट लोमंको मुखनी गुलिगुली छन नेपाल संकल गुली वे मेके के फोल ग्वा ग्वा खिचत वया वे लियो मु अबले छन आपर्ज वो गुनी क्रिटिके खिचते त व ठगो बचाउ निते लेखनाथ या गुणको बैरी मानस जाति सुस्को गराई गुणको छाती रह्यो छिन खल्लुमंका क्रिट गनाट पूर्वक अपाकेकल तर इटुम्बाल ठगो छेउनी न उली अफ मजल दक्ला लेपा ठौ छेउनीको बिचाय त टोटा न्यागोयाना न टिन्ख्यो पिचाका दिल्ली बजारे लोप खोपे उनीको बिचाय त ठोलिया ख इटुम्बाल पिया या प्याच देउ व ले झालखना दुनिया ठ पास पूर्ण बारे छे चट्ट लुमन वो किला गइ लसी त गल्ली डुपि त छौ चाने नक्तिन दना चंग नो छे बगले ठमक ठाउन ठ कोठे लुका सुना घरकरे ना चंग खना छिटवा दे कृष्ण बार गणेशमान त खुला का हल्ली खलियाना बितेन तर गणेशमान हटास जि गणेशमान जित बान ममुसिल्ला आसे हाला दिमते दाना ठौ परिचय बिल उजको अवस्था वमा गणेशमान खना वो वाटा ल मिवाजना टना टना बाबु गणेशमान स गठन छन गठे गठेका आसुमको चना दिस जित याक्न मा ग्वालिना दिस तेलह जे सुरक्षित ठासे ठिंकमा बुरा गणेशमान त ठका चन्द्रबार पास बिया सूर्यबार छे निते छोया बिल गणेशमान त सूर्यबार छे ठंक तया निको पेको सूर्यबार त सटा चन्द्रबार ल्या होला अले लिपा गणेशमान याक चा सूर्यबार त सटा जुन गणेशमान त मसित उनका न सूर्यबार वाटा चुना चुन चार व बिचाना चुन सन्तान सालन हे झालखना दिन कुना त मन गुठ ठौ ठौ छे छन वटा टोटा हौ खबर वा हल्ला खल्ट निन्दु मखो हान ठो अवस्था छ नो नो दु नो लाका सुवात गन्जना त मरो गणेशमान ला टोमी छै काम छ ख काजे छ व टोले ज्या गणेशमान त सोया चुन सूर्यबार त चुना होला मानव इबिन निम मगसी खिले चाला चुना वा गुगु तिलस्मे उपन्यासी पात्र ज्या चुना व गणेशमान त टोलो सोया चुन थुले दुने पिने चाको फ्ला नसच उल्टंकल गणेशमान त सूर्यबार सि खातरा कुटर सामान दुचना त छिली दुटिंकल सूर्यबार भाइ व ठाल जे झालखना बिसौ या चुना फया पछि याक्न ठो हाको गुफला वनीमा जित टेबे टस्का आवश्यक ज्या चंग दो फुक्क बन्दोबस्त मिलाया मला का ड ठोइले ग्वालिया
जो जे फुको पूर्वनिया सूर्य बार लिसबिल छिगो गप दियनी गप फेट तयार दु छि निश्चित ज्या दिस आरामी ना दिस पल्क लिप जिठंक होया थुलदया सूर्य बार गणेशमान त छली दिनतया पिने तला होया बिल गणेशमान हान बन्दी हे पिने खिउ चिला बना तुन सूर्य बार गनु न व छ्या तिन गणेशमान सुया सिक मस्त अन छले दिने गणेशमान बल र शान्ति सस लाखन थन व भद्रगोल जेले पोखा हाजा गया वसान से मरुको सुरक्षा दुगटाकल पल्क जागा वेट छे लुमन्ते होला वे छे व उसला चंग थास अठे अढाई मिनेट जक टापा पेरनिय कछमा जुना युक्सान से बाजे रटमान काजी टोटा वे ठ छे चोपी मिमी पि सुये ख्वा सुये खङ मो विशेष ना वेट ठ मा कलाइ लुमन्ते होला छकल वे नुग पिचाट उबले सो मनो ग्वाले एम त सटा नाप लागो वे इच्छा न त सम्भव दु न सुरक्षित है मनुटे जीवन टचको औजाइपो परिबन्दी घेरा कुंके माले वे अवस्था गटगटी जुय बिचाया मफकट जुय जीवन ठुजौन इवे ठ गुबले ठौ छे जहान नाप्लागु वा ठौ ये देशे चुनिगु न टचको ज्ञान पुछि चुनफु जालखाना पिने वो कुना टठ छ बिसंगल वेर ल तर उन्मुक्त मजुनी वो अज्जम विवश नि परिस्थिति चियोचिनी नादम दार्जिलिङ सोफिन हवर सुया दिगदो मानव जीवनी लफु न्याउनीको सुंगु टोरंगु शक्ति व संयोग ठुकी डक्ले बलाग शक्ति संयोग ख प्रत्येक मनुका मिटिमागो टास लाटे लागेको ठय संयोग व भाग्य ख ठो कासा उता अपना मागो गुण प्याबीगो बुद्धि व साहस ख खटो गणेशमानी जीवने उगिले संयोग व बोलाट संयोग ग्वालिया व झालखाना ठन्टक छेंगी फट आ फच्चिङ पटले याक्न देय सिम पार याट न व संयोग भलसा चनिमाल सूर्य बारिट पिप्यु छले याकत चमले गणेशमानी नुगले अन्यतने खुफियाव्या तर उके मडिया वेटा वइले डक्ला सास्टी याउला ठ वनि मानेको लम्फिया लुमन्टिया ख था वनिको क्वा वनिको जको खमको गन च्याफी गन लुस गन फिस गब्लेला लहय मोटोस न वनि मालेको अवस्था इत्यादि थोसे अप ज्ञानपको अवस्थाला गन वेटा लन्डोठी मुस्का जुनिको सम्भावना दो तति बिचाय या व सूर्य बार त लुमंकल सूर्य बार तास गबाट जागा न ठंग व गुली पियो इले लिमिटमा ठठ्या ल्यावे दिगो छुपल्छ दो गणेशमान त तास 6 मिनेट 6 सेकेन्ड टचको मु वना त उगिले वे नुगले मेमे खन ब्यावल चुए नेटनको सोफिन हवरा ढया दिते संयोग ढावा परिस्थिति ठुकी मनुय बिचाय त लंका पलंका ठेंकी फो पासै त शत्रु व शत्रु त पासा भिए त मबी त भि सारुया खुया त सारु ढका बि फो पल्क न्यटक श्यान्याम पासा घनिष्ठ सहयोगी तचको विश्वासिया बमडका बिचायना त सूर्य बारुया त गणेशमान आ मेघे मिखा सोया जुन नुगले वेक्ल सुज्या सूर्य बारु नापठ्या पट्याया बम मुक्स छ्या व नापिए विचार धारा नापा हिकल्ला सोरपेरी दुनिया व क्रान्तिकारी मजु से सरकार बारी जुजिटको छ फसाट मजुला सा ठौ छेटो गणेशमान त कुना सरकार त गस बिउमला माग इले सहायक व विश्वास जुयाच पे मनु त आ विश्वास खाटी जुइगुला अटला चन्द्र बहादुर वेट मुखु मनु छिया या ढोखले बिमको तर सूर्यबारी नुगले दुन्चुङ खन चन्द्र बहादुर ठटिएर गासिग फैउ मको थट मक्ति जी फैउ ख बिचावे व चसंग वन वस थासे मन त खलखल चटी होला आ गणेश मान गुमेश लिडर्स क्या चुङ ख गुमेश न टिबो बिउ ख सुत तचको पट्या याउ ख वेटा है संक यात थ छटिया ग्याचको मरुको अवस्था चना चपे मेपी मनुटे त भाला बामलाई दुवाले सुएको खसा व प्याची जुको यायु खै तर भामे कनाचङ इले सुन मुनख करके नियत वा आचरण त प्याची जुको लन फैम हो उजपे मनु त बुद्धि व विवेक सुया न ग्याचके गोपसे कुंकाचन माली सूर्य बहादुर या छली सुलाचोम गणेश मान सूर्य बहादुर विषय अनेक ने बिचाना तर वइको नुगै त छठे खन लिको हासे ब्याचन व छुतासा चन्द्र बहादुर मखु ठासे है मखो तो इला लाग पिने छौ खास खुसुको व खास खुस खन लाउ सटा छस्के जुल न्याप ती सकल लोक चाल सूर्य बहादुर मनु छम बना द्वावल गणेशमान दाइ तो जिम्पासा सम्बराम जो ख वेकलिसिया छि पश्चिम पाके भने उकि याक्न तयार ज्यादिस सूर्य बहादुर टले न सम्बराम गणेशमान निटा तल गणेशमान दाइ छिठन झादिको बाला त मेठा गन लाग रुस छिको सुरक्षा जुयु खैमखो छाटे गणेशमान अन्य छाट आशा छु इठुकेन से जिमस 97 साले थे पास्पी मुका छौ गोप्य संगठन डेकाउटो उकि जिपि सकले जना छिट सुरक्षित थासे यंगितना उठो निमेसी दति ठुजो खजुया टोचन प्यावन त तयारी जुल गणेशमानी त सूर्य बहादुर लस रुवा फिकल घर बुनाइ गानिएकल सुतना पाँच सोम स्वयंभू पक्षयावन गोल जाग थाना तको पिस्तौल पेनाटम सम्बुराम गणेशमान व सूर्य बहादुर न्यन्यवन
ले निम पिम सु नाप्ला वा सूर्य बहादुर गणेशमान पाके सोया मेप्स ट्याग ठट्टायो सिम सि नकल आ खया छ्या खया दिमते नुवा पोचना दिस छेन पिया या विष्णुमती टाफुली वा ड्यो ट्विस जुन तर आ आमट लेसना मसिके दे ग्याचको मन त ख्वा छप्टा गाब्ला फुया त ले गणेशमान त मसिके खला थाया थाकु ल ओके लिस्या गणेशमान पाके मिखा वा पिन लजवाटे ध्यान सूर्य बार्य ख मिखे पाके साला बिगो उपि स्वेबले सना वा पि थ्याचो तते लजवाटे मिखे पिका सोम भि ढुंगा थियो त निगो च्याप्टर न थने कोचाउ ल